presented by Pal Pal Music। कहा जाने देख के कायल सब कमवाई तो तला फल कइल बा। कहा जाने देख के कायल सब कमवाऊ तो तला फल कइल बा। किले तरह छत पर लोग वह वीडियो बनत वायरल कइल बा कि बूढ़ा वाले तरह लोग वह वीडियो बनत वायरल कइल बा। Presented by Pal Pal Music। हमरा रहे न मन उ करेला तंग जेकरा देखे के ना देख लेला सुअंग। आए हाय हमरा रहे न मन उ करेला तंग जेकरा देखे के ना देख लेला सुअंग। हमरे उ चर्चा घरे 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 गौवा में हल चल भइल बा। किले तरह बुढ़ावा लोग वह वीडियो बनत वायरल कइल बा। किले तरह बुढ़ावा लोग वह वीडियो बनत वायरल कइल बा। Presented by Pal Pal Music। सोनू बुलेट देखी के लिखले बा गीत यादो विजेंद्र गा के हो पहिले बा हिट। आए हाय सोनू बुलेट देखी के लिखले बा गीत कृष्णा विजेंद्र गा के हो पहिले बा हिट। रहे जोशी आइल रतिया संगे हमरा उ त छला बल कइल बा। किले तरह घर में बुढ़ावा वीडियो बनत वायरल कइल बा। किले तरह बुढ़ावा लोग वह वीडियो बनत वायरल कइल बा। कहा जाने देख के कायल सब कमवाऊ तो तला फल कइल बा। किले तरह छत पर लोग वह वीडियो बनत वायरल कइल बा कि बूढ़ा वाले तरह लोग वह वीडियो बनत वायरल कइल बा। सरस्वती डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो Prima More Support।